कमरिया सब जो बाबा धाम जाइए आ रास्ता में कोनो गड़बड़ी भ जाए तो कहे छे जे बाबा लग जाए छलौं चोरी भ गेल डकैती भ गेल बाबे के बदनाम क्या दै छथिन। भजन में देलखिन हन लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका मरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका मरिया के आ तो के सब बदनाम करेला तोरा मरिया के तो के सब बदनाम करेला तोरा मरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका मरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका मरिया के तो के सब बदनाम करेला तोरा तो के सब बदनाम करेला तोरा मरिया के बतबै छथिन 5 रुपया में गहना खरीद 15 सजेली फुलपट्टी में 5 रुपया में गहना 5 रुपया के गहना खरीद 50 सजेली फुलपट्टी में 5 रुपया के गहना खरीद 50 सजेली फुलपट्टी में 50 पैसा के 1 रुपया 50 पैसा के 1 रुपया दाम लगे अगरबत्ती में तो कैसा बदनाम करे हरिया से बदनाम करेला तोरा हरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका हरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका हरिया के तो कैसा बदनाम करेला तोरा हरिया या तो सब सामान में उन से दून पैसा लग जाए बाबा धाम के रास्ता में क्या कहे छथिन। आज हम कमरिया सबके होटल में जा पड़े तब होटल के वर्णन देलखिन हन दरभंगा के होटल भागलपुर के होटल मालकियल बाटा के दरभंगा के होटल भागलपुर दरभंगा के होटल भागलपुर के होटल मालकियल बाटा के और रांची के होटल पटना के होटल रांची के होटल पटना के होटल दक्षिणी कलकत्ता के तो बदनाम करेला तो लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका हरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका हरिया के बदनाम करेला तोरा सब बदनाम करेला तोरा हरिया के सब बदनाम करेला तोरा आप देखिए होटल में कोनो टटके भोजन तो नहीं रहे थे बसियो भोजन का दाम लग जाए क्या कमरिया सब कहे छथिन बासी भात और दाल रहेला घर बहे तरकारी से बासी भात और दाल रहेला घर बहे तरकारी के बासी भात और दाल रहेला घर बहे तरकारी से बासी भात और दाल रहेला घर बहे तरकारी के 2 के 3 पैसा हम गिनली 2 के 3 पैसा हम गिनली पता फेंके यादानी से तो सब बदनाम करेला तो रबू सका तो
सब बदनाम करेला हरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका मरिया के लूटल भैया हो लूटल बाबा लूटल सबका मरिया के तो के सब बदनाम करेला तो के सब बदनाम करेला हरिया के तो के सब बदनाम करेला नाम करेला प्रेम से बोलिए शंकर भगवान की।